सब तै पूछो फिर आप। जिसके घर में काली, उसके रोजे दिवाली। पर फिर दिख गया भाई, पिंजरा पांजरा टवा। हाँ। कोई तो ऊपर चढ़ जाए, कोई तले बिक जाए। राम राम जी सारया नै, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। राम राम जी सारया की। राम राम भाई सारया नै। तू भी बोल दे कैमरे के पीछे तै। राम राम जी सारया नै। और भाई मिलण आले आ रहे थे, इब गए हैं। गाम की छोरी थी, गाम के आ रहे थे। छोरी बटे उसका भाई, उसका पापा, उसका बेटा। और मन्नै ला रखी है आज मेहंदी। और गाम का था नहीं तो मैं घूंघटा में थी नहीं थी। इस करके नहीं तो सिर पर चुन्नी बंध रही थी, मेहंदी ला पाछे। थोड़ी मेरे हाथ पे भी ला दी भाई, देख लो, गोइडा आ गया था पैर, गोइडा बजाण लग गए। तेरे तो घणे साल पहले ला दी थी। हाँ। आपने आज ला दी। 10 साल पहले ला दी थी। हाँ, वो देख, इब तो रच गई वा। सही है, रच गया। सही रच रही इब तो। बढ़िया पक्की हो रही है वो तो आज माँ। काले हाथ हो रहे हैं, लाल ते भी काले हो गए, पक पक के नै, है नी? इब तो भाभी तारण की कितनी कोशिश कर ली, उतरे भी कोनी। चिपटण को हवा चिपक रही है इबे। जुकर मैं तेरे भाई के चिपक रही, चिपटण को कितनी। ये तो समाज की रीत है भाई, देखो सारी बनती आई है तो। सही है, बढ़िया है, बढ़िया दुरानी है मेरी जमा गजब की। देख ले काम में फुर्ती कितनी है। बिल्कुल, भाग वाली है। खेत में, घर में, सार है। और आपां ने भी भाई सुनीता के दुनिया का पीछे का जो संघर्ष है, सारी चीजें अपना व्लॉग में कैप्चर कर ली है। जो कल यानी कि आने वाला व्लॉग होगा उसमें आप देखियो, प्रिंगल लोचप पे जाके ना बहुत अच्छी अच्छी बातें मैंने रिकॉर्ड करी हैं और सारा संघर्ष और आगे मतलब अभी क्या चल रहा है जिंदगी में, सारी बातें व्लॉग पे देखियो और बताना ठीक कोनी। व्लॉग तो है यो, मतलब व्लॉग में देखियो, उरे बताना ठीक कोनी। मतलब मैं मेरे व्लॉग में बताऊंगा नहीं। अच्छा, प्रिंगल के व्लॉग में देखियो भाई, यो अलग तो इतना अच्छा कंटेंट बनाया है नी इसने, सब कुछ बता देगा उसमें। ऐड़ा बोलना ठीक कोनी। पूरा कोनी, वो राज राज ही रहेगा। हाँ, वो प्रिंगल वाला व्लॉग में बोलना ठीक है, इस व्लॉग में बोलना ठीक कोनी। वो राज भी उस व्लॉग में ही चला गया। यो देखो भाई, मैं कपड़े तारण आ रहा था, उरा उरा गोयड़ा है। भीतर तै बताया मम्मी ने और पापा ने कि आँख मीच के ना चल लिया कर। बच गया मैं, जमा धोरे खड़ा था उसके। इन पर तो कपड़े तारू था, इन पर तो, और ओड़ा पाछे था वो गोयड़ा। ऐ तो जोई बे, आंदे क्या तो नहीं आप? यो चिपक रहा ऊपर। ओहो, देखियो भाई गोयड़ा, ये तो प्रिंगल का व्लॉग में करया था। और ये देखियो, वो जमा मैं तो सारे था उसके। और मन्ने रुके मारे उड़ा तो, मखा विशु, विशु, देखियो। क्यों कर चल रहा है? करा के इसका ही। ये भाई इसने दबा दिया, भेजेगा जिद की प्रिया। प्रिंगल वाला व्लॉग में देखियो भाई, उसमें भी करया था यो। नूना छोड़ आए थे दूरे, और यू फेर आ गया। कई दिन हो गए उनको अंडदा ने इसने। जारी गले भी बिड़ रहा था एक दिन। 4-5 दिन पहले सोना तो भीतर तो पंजे मारे, यू बाहर तो मारे। दनवा की हरी। हाँ। देखियो कुकर चल रहा है। लो तो करना इसने, दिखा दे। दिखा दिया जमा, सही। देख सुना है यो अपनी बातें, बाज्या कर रही है देख के तो। केला खुआओगा कि तू इसने? केला तो मैं खुद खाऊंगा। ए वो देखो, और कड़िया भी बढ़ सका। इस साइड आओगा? आजा, आजा, न्यू कड़िया नहीं आंदा, न्यू कर दूंगी एकदम पट, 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 पट। उस टोकरा तला है। बेरा को लग गए तो कड़िया को भी लिकड़ जे जित देखिए। मैं तो महाले तो जमाए गया, महा विसु, विसु, जदे मन किलकी मारी भीतर तै। सुना ही नहीं, फिर थप थप करी, जदी उतर गया उड़ता है। उतरया को नहीं, ओड़े था, जमा पाछे था मेरे नहीं। और ओड़ा भी चढ़ रहा था खिड़की में। अच्छा। और यूं जगह टोवा है, खड़ा सी को बड़ू में, भीतर बड़ जे ही है, भीतर कौन पांदे कितने सारे। भीतर ठंडक है नहीं फिर। ये देखियो भाई, कुकर मुंडी काट रहा है, दिखे है। के नाम धरू तेरा? ओए, चंकू पंकू, जीभ कुकर काढ़े है, लपरक देसी। ले, मैं प्रिंगल ने वो दिया हूँ कपड़े। कड़ा है वो? बाहर खड़ा है। बुला ले उसने, कोई एक बार और आ गया। कोई नहीं। जा, मैं ले आऊँ बुला के ना उसने। गया इब तो यो। ना, अड़े ही यू। हैं? बेरा नहीं, इब तो दिखता ही नहीं। ओड़े रहने दो इसने। ठीक है। और मैं जाऊँ नूना। अच्छा। इसी नजर में रखा भाई। हटियो भाभी थोड़ी सी। हाँ, दबा दे इसमें। आपको भी ज्यादा ठीक है, ले यार। सोना ने छोड़ दो, आपे मुकाबला कर लेगी, चाहे वो भाजेगा, चाहे ये भाजेगी। उड़े, उन गोष्ठियां में। एक बार फिर दिख गया भाई। नजर ओड़े रख, ओड़े रहने दो इसने। ठीक है। और मैं जाऊँ नूना। ठीक है। ये दबाना पड़ेगा भाई। हटियो भाभी थोड़ी सी। हाँ, दबा दे जी। यो रहे, वो बैठ गया उस साइड। फिर गया तासली पाछे, ए, वो चढ़ गया, कुकड़ा चढ़ गया भाई, ए, कितना खतरनाक है, छत पे जा लिया। ओए होए होए होए, ऊपर जाओ, दबाना पड़ेगा, घर तक काढ़ना पड़ेगा आपने। देखियो कुकर जी वो काढ़ है, बहुत डरावना है तो वैसे देखण ते, ओए होए। इतनी बाहर काढ़ो, ये तो डरावना है भाई ज्यादा। लिया ऊपर इसने काढ़ो, ला भाई एक बार इसने भजा जा भाई। चल लेंगे। हैं? काढ़ दिया इसने, छेर में पड़ गया उरा। या पे उधर पकड़ के छोड़ आओगा बाहर। छोड़ आवा आनंद तू। ला भाई एक बार इसने बाहर छोड़ आवा भाई। ये तो ज्यादा समस्या कर देगा, नहीं करा। बार बार आ लिया, दूसरी बार आ लिया। पिछले 15 तो कोनी, घंटा को हो गया हुआ भाभी। हाँ। हाँ, घंटा हो गया। वो आ रहे थे नी मिलण आले। हाँ। उनका जांदे फेर आड़े काम करण लग गए। 1 घंटा में दूसरी बार आ लिया। ईब यो आनंद था अपना भाई, you know बोले इसका पकड़ के पुंजड़ा और बाहर छोड़ आऊंगा मैं खेतां में, इसने कोई दिक्कत कोनी। कोई पिंजरा पांजरा टवां, हाँ, कोई इसी चीज पै जे जिसमें कि यो छोड़ा जावा पकड़ के ना, इसमें नहीं पै जे कोई, अपन आगे पै जे कदे। आड़े भी पै सके है। या भी ध्यान राखियो, है नी? पूरा रवा भाभी एक। इस तक के लिकड़ेगा भाई, कोई छिद्र सा में बड़ गया, उस तक काढां ही देर नहीं, समझे कोनी अंदर किस चीज तक काढां। देखो वन विभाग की टीम ऊपर चढ़ गई है भाई छत पे, रेस्क्यू ऑपरेशन चल रहा है गोइडा का, है भाभी? Rescue operation. कोई तो ऊपर चढ़ जाए, कोई तले भीग जाए है। ईब तला कूद दिया, बताओ, छत पे तैड़ तो सीधी डांक मार गया और नीचे इस खाट के नीचे आ लिया ईब। दिखाया कौन डांक मारी जद उसने, जब तो कैमरा बंद कर लिया। ईब बताए दिया अपन तो भाभी, आपां के झूठ बोलांगे, सही जानकारी देना अपना काम है। खाट के नीचे, खाट के नीचे। भाई ओड़े तै खाट के भीतर बैठा था, खाट तै लिकड़ के नर उरा आ गया। देखो रेस्क्यू ऑपरेशन पूरा चल रहा है, इन्हें भाई साहब टोण लग रहे हैं, निन्ना अपना भाई आनंद टोण लग रहे हैं, लेकिन मिलना मुश्किल है। उरे को अलसीड़ा हा ज्यादा पड़ा है यो। विशु आपकी शक्तियां का इस्तेमाल करे तो मिल सके। विशु सिक्स्थ सेंस का यूज कर, अपनी आँख खोल दे तीसरी। कड़ा है? खोल दी थी तो आँख। भाई साहब नू ना ठाओ ना, नू खतरा तो खाली जगह कोनी है वैसे। वो नहीं हो के बरा, एक और उसका भाई बैठा हो कोई आड़े। प्लानिंग तो हम लग रहे हैं दोनों। वो तो डर रहे हैं, डरदा आदमी कुछ भी कर सके है। वो कौन सुण्या तने कहावत, एक मरदा की नहीं करदा, वो काम इनका तो इब। मर तो रहा बिल्या तू। मान लो नू थी म्हारी इच्छा या थी कि और तो भाज गया ना, कांध कुंद पर चढ़ के परा ना भाज जर नहीं, खेतां खातां में क्यों ऊपर भी तो चढ़े था। बाकी आपका दिक्कत कोनी, आप जाली जुली के गेट लाए रखो अपने, आप चला जाओ। देखो भाई पाओ कि नहीं पाओ, 5-4 मिनट और अभियान चलावांगे, पाया तो आपने बतावांगे, नहीं पाया तो भाई देखो गया फिर के इलाज है। आई साल घणे हुए, आई साल आवां ही गोइडे, आई साल। एसी में भी तो बढ़िया था। एसी में बढ़िया था, जब तो आपां यूट्यूब पे कोन थे उस टाइम में, और भीतर कमरा में था, और वो जमा इतना ऊंचा घोड़ा हा पाया था उस कमरे में, ड्राइंग रूम में, जद को से आपां यूट्यूब पे थे। इब ना पावे, कर लियो काम अपना, खा लियो रोटी पानी बखोरी में। मेरे तो कोई दिखते कोनी, मेरे तो दोस्त हैं ये। दोस्त आपे है, कुछ कोनी करते। मैं नू चालूंगी नहीं, आड़े से होके थोड़ा बैठ जाएंगे। हाँ, यह बात भी सही है। चलो, ये भी इंसानियत के नाते अच्छा काम है इनका। और बढ़िया है, अपने तो दोस्त नहीं है। इंसाना की तो इंसानियत होगी, हाँ। जानवरां की जानवारियत नियत। क्या कह रहा? हाँ, ये खाट बाहर छोड़ हमारा पानू बेरा और तो खाट में नहीं। खाट में पाया भाभी, भीतर बड़ रहा, लठ मार लिया खाट के बाहर, मसां लिकड़िया है। ऊपर तो देखूं थी मैं यो, सीधा प्रसारण है। हाँ, लाइव थे अब। हाँ, चलो कोई बात नहीं, और हैंड लेगा 2-4 दिन और। बाकी भाई हमें धोरा लागा कोनी, हुकन का करते म्हारे मरियोड़ा भी लड़ जे भाई। हमने लागे डर। हाँ, काढ ले चॉपर। ले भाई, ये उबाल दी गेहूं और चने, दोनों चीज। और मूंग भे रखे हैं, मूंगा ने उबाला कोनी करती इनका, मैं मूंग उबाल जा नहीं तो जमा ई नू हो जाएगा, सगर सगर हो जाएगा। ये तो न्यारे न्यारे दाने ही हैं। प्याज खाण तो तरस गई बोले, थोड़ी बार पहले को। प्याज वैसे मेरा कोनी याद रहा, और बार बार मैं कहूँ सावन में प्याज कोनी खाना, तो मेरा प्याज याद आ गया। खाना बना के दे दूँ, जब जमा ई नू याद आंदा, प्याज है कोनी। आपने बता दिया, अगर आप नू ना कहो नहीं कि प्याज कोन डालने, तो हमने मेरा ही नू बता दिया। ले भाई, ये चॉपर में चॉप कर दिया, मोटे मोटे काट देंगे, ना बारीक करेंगे, ना हाथां के इतने कटेंगे। एक मिर्च खा लेगी? ना। आधी? आधी। डाल दो मिर्च तो। मन्ने विशु ने पसंद है, जीवन पसंद कोनी। ये तू चॉप कर ले और मैं इसका छोंक चढ़ा दूँ। और छोंकण की भी जरूरत कोनी, इसने नुए कर लिया। हाँ, नू भी खा इसका, हाँ, नुए सही है। इसने छोंक के छोंक दो ना थोड़ा सा मम्मी, ये कच्चे कच्चे नहीं डाइजेस्ट करना में बहुत दिक्कत हो है। ये तो उबाल रखे हैं। ये मूंग। मूंग क्यों छोंकने, पागल है? ये तो नुए खा ले। ना मम्मी, मूंग ना छोंकियो। बताऊं है नहीं, दोनों छोंक दो। ये छोंक दूं और इन ऊपर तक घेर के ना फिर खा ले। तो मूंग ना डलवाइए। मूंग खाने तो मेरे लागे मेरे एसिडिटी तो फिर ना खावे। आहो, मूंगा ते तो वो कोनी आखदे, इन ते घणी हो, बलक न चण्या ते। लो भाई जी, गुना भी अपना तैयार कर लिया और मन्ने मेरा ऑर्डर रख दिया तैयार करके। और मैं म्हारा करूँ, इसके पापा का मेरा। आप रोटी खाओगे? और इस एसिडिटी बन जाए, थोड़ा थोड़ा लेवांगे। सही में एसिडिटी बहुत बना इससे, थोड़ा लेना चाहिए। है, छोले हो गए ये सब। हाँ। और मैंने साथ में मैंगो भी लिया है, आज मैं मैंगो खाऊंगी गल्ले। और ये मैंगो बहुत ही मीठे है, ज्यादा मेरा मन कर गया खाण का। तुम खा लो मैंगो। खा लूं मैं। तारदे तारदे थक गया मैं। हैं? अब तो कपड़े तारदे तारदे थक गया मैं तो, इतनी घाम गर्मी। मैं रोटी बनानी बनानी को उमस हो रही है जमा बहुत। इतने कपड़े हैं, पसीना बहुत कुछ होता है, तो कसी का काम कर जाने को नहीं आंदा। मैं धोंदी धोंदी कोन थकी, आप तारदे तारदे एक काम तीसरा चौथा राउंड, इतने राउंड और पड़े कपड़े के। कोई बात नहीं, मैं ले आऊंगी। ठीक है? नहीं तो मैं जाऊंगा। थको ना बस। चार आ जाएंगे इकट्ठे, 1 मिनट में टाल के ले जाएंगे। विशु तो आओ, गोलू को करने लगा मम्मी। सूखे सूखे तो लिया मैं सारे। अब मन्ने इतना बदनाम क्यों करो हो? मैं कोई अनैट्टा, नू बताओ। तो है नी, देख के ना नू काम ना नू कोनी करे। देख पापा है नी, नू देख के ना नू ना जा रहे थे गार्डन पाणी अंजोड़ी तारी आई। अर तू देख के ना जमा भी नू कोनी, कया पाछे बेटी तक कर दो, नू आगा पड़या, तू सब क्या ही ऊपर को टप जे कि मैं खिंडदा मिंडदा। मन्ने के बेरा, मन्ने सोचा कि नुए लटका रखे हैं सुखण खातर। लटका रखे हैं। और के, चाहे तो बताओ कि वो कर दूंगा। चल, ये सारे कपड़े रह रहे, नहीं, मैं तन्ने ठाणे हैं। क्यों, इब्बे तो कहो थी यार, सारे तारांगे। बता दिया तेरे ते। ये तेरी जिम्मेवारी है विशु। तार दूंगा मैं तो। ठीक है, तार दिए, हमारा काम हो जाएगा, हमें हमारा सिलाई का पकड़ांगे, खाना खूना करके ना। आहो। और फिर सिर धोऊंगी, मन्ने कै घंटे हो गए, 9 बजे लगाई थी, 12:30 बज गए। देख लो भाई, 3.5 घंटे हो गए होंगे। लो भाई, जितने भी आप ये कलियां देखो नी, ये वो पड़ी, ये सारी मेरे द्वारा जोड़ी गई है और मम्मी द्वारा कट करी गई है। और ये भी इस पे लाग रहे थे और ये मम्मी ले आई कॉफी दोनों खातर। और ये देखो, कॉफी पीण खातर एक और प्राणी आ गया। सोना। सुत्ती थी जमा गहरी नींद में सुत्ती थी, जुकर इसके पापा सुत्ते गहरी नींद में। और न्यू या सुत्ती थी। सील दे ना सोना, तू इतना टाइम पास करने लग रही। और गरम कॉफी लेके आई हूँ भाई, महा मौसम खराब हो रहा है जीगू, बारिश से का है, सिपड़ सिपड़ सी हो रही है, ठंडी कॉफी हाडां में बैठ जाएगी, क्योंकि नू मुद्दी रोएगी नी, नू अड़कड़ में दर्द हो जाए भाई इसका भी, जीगू का भी, अड़ सर्वाइकल का सिस्टम हो जाए इसका, क्यों सारी अड़ नू मुद्दी रहो नी इस मशीन पर। 2 बजे लग रही के इस पर तू? 3। 3 बजे? 3 बजे तक मैंने ये सारी कलियां जोड़ी थी। अर या बेल्ट लेके ना, ये हाँ। पहनी है इसमें। कॉफी पी ले भाई गर्मा गर्म। और मन्ने मेहंदी धोई कोनी है, 3 बजण में घरे है, असल में बज गए होंगे 3। धो लियो, तो ज्यादा सूख गई नी तो सारा मॉइस्चर भी सोख लेगी ऐसे बालों का। तो जमा सूख गई है, देख, तो कितना की सैल। हाइड्रेशन सारी चली जाओगी। मैं तो रखा ही करूँ शुरू तै ही, पहले कै साल हो गए, मन्ने कम तै कम भी 20-25 साल हो गए मन्ने लांदी ने। छोटी सी लाण लगी थी मैं। तेरे तै भी छोटी लाण लगी थी मेहंदी। हैं? सिर्फ मैं, हाँ। मैंने तो ये शुरू करी थी मेरा कॉलेज ना, बेरा नी कद करी थी। तेरा एक आधी बार ला दिया करती, एक आधी बार, एक आधी बार। कॉलेज का फर्स्ट सेकंड ईयर था मेरा। उससे पहले भी एक आधी बार लाई ना। कौन लाई? उससे पहले स्कूल टाइम में मैंने कदे भी कोन लाई। वो लाया करती फिर मैं तेरे दही। हाँ, दही वगैरह लाया करती। दही लगा के छोड़ देंदी, फिर धोया करती, जद भी सिल्की हो जांदी। और इस तै है नी ठंडी रहो भाई, इस मौसम में है नी, गर्म मौसम है नी, इस तै है नी दिमाग भी ठंडा रहेगा। और के ठंडी रहो है, और बालां में शाइनिंग भी आ जाए। घणे तो घणी ये चीजां तो आ जाए है, तेल भी है जो, और स्प्रे भी है, और शैम्पू भी बैत बैत के आवा आजकल तो। सबकी अलग अलग वो है, हाँ। किसी ने कुछ करना पसंद है, किसी ने कुछ अपने चाहे कुछ कर लो, मैं तो मेहंदी लाया ही लाया। ले भाई, 6 बज गए, 6 बजे मैंने सिर धो ही लिया आखिरकार। आज तो पूरे 6, 7, 8, 9 घंटे रखी मेहंदी, गलत रखी, 2 घंटे बहुत हुआ है, हाईएस्ट 4। और मैं बना लिया इनकी रिफ्रेशमेंट 6 बजे वाली। ये मंगवाया इसने ओट्स। ओट्स। मैं पोहा बोलना आई हो रही थी और कॉफी लेके आऊँ हूँ विशु की, जीगू ने मन्ने पी ली थी। आपने कोई पी? तू ओड़ा आगे पबजी खेला था जद। अच्छा। हाँ, जद पी ली मन्ने। और जीगू ने, सोना सूती थी, तेरे पापा सूते थे, हमें काम कर लग रहे थे। और इस काम का चक्कर में री सिर धोया मैंने। अरे बेटा, एक बार और धोऊंगी। लो भाई, 8:30 बज गए और खाना लिया ही बना के ना, विशु लग रहा है एडिटिंग करन। और जीगू बेल्ट बुल्ट कस री है। दिन की है, दिन में तार दी थी फिर, ये फिर कस री है। और खाना में बनाया है भाई आलू और काकड़ी की सब्जी, क्योंकि काकड़ी छोटी थी, आलू घेर लिया। आलू तो है नी, टेस्ट और बढ़ जे है। और रोटी और दूध। लो भाई, खाना खा लो। और हाँ, यो तड़के यो ब्लॉग आओगा, उस दिन होगी तीज। सबने तीज की बहुत बहुत बधाई हो भाई। हरियाली तीज सबके जिंदगी में हरियाली छावे। और तड़के 15 अगस्त भी है भाई, दो त्योहार इकट्ठे हैं। सबने स्वतंत्रता दिवस की बहुत बहुत बधाई हो भाई। जय जवान, जय किसान, भारत माता की जय हो। पापा ने बेरा है इसका? और बेरा है। सब तो पूछो फिर आप ब्लॉग में आज। सबने बेरा पाओगा, थारा वर्गे मूर्खा ने कौन बेरा। तन्ने मूर्ख कहो मम्मी। तन्ने भी। कहूँ। इसने के बेरा है? ले भाई, एक सवाल करया था आज, एक पहेली पूछी थी दिन में, दिन की बात है, वाई फिर टॉपिक चल पड़या, इसके पापा सो गए, जब तो इसके पापा भी शामिल थे भाई। जिसका घर में काली, उसका रोजे दिवाली। इसका आंसर कौन बेरा इन नदन में पागला ने। के वो है, वो है के? के? तवा वो है, तवा भी तो काला है वो है। मैं तो मम्मी ने कहूँ थी कि मम्मी आप ही होगी। कि मम्मी होगी और खाना की कमी के होगी। तो मम्मी काली थोड़ी है। रंग तो दो ही आए हैं, एक काला, एक भूरा। जिसका घर काली। जिसका घर में काला धोला। तारा तो लोवे धोरा को नहीं है बातें। हैं? और अर मेरे बरगी है नी, जिदे बता दे चुटकियां में, चुटकियां में। जिसके घर में काली, उसके रोजे दिवाली। तड़कै देखिए कितने भर भर के कमेंट आवेंगे, बताइए भाई किस किस ने बेरा हो, कमेंट कर दियो। मम्मी म्हारे बताणे कोन लाग रहे, न्यू कहो सब तै पूछां ये सवाल। हाँ। कमेंट में देखां किसे ने बेरा पाया होगा कि नहीं। सबने बेरा पाया होगा, मेरा हाणकियां ने तो सबने बेरा पाया होगा, असल में थारा हाणकियां ने बेरा पाया होगा। क्योंकि घर में सुणोड़ी, तमने सुणोड़ी कोनी। काली तो नेगेटिव ही होवे है। जिसके घर में काली उनके रोजे दिवाली। बताइए भाई इस क्वेश्चन का आंसर, इन पागलां ने कोनी बेरा दोनुआं ने। जीरा। हाँ, जीरा। जीरा कुकर हो सके है? काला हो है, सब्जी में पड़े। तमे कोनी बता सकते। वो तो काला जीरा पिंद के होया करे है, वो कोनी हुंदा। ए बेवकूफ। मैंने सबसे पहले अफीम कही थी। ओ तेरी, कड़क बच गया, कोनी लोवे धोरे कोनी। काली काली करे करे नहीं उसने भी। हाँ, लोवे धोरे कोनी थारे तो जमाए। बताइए भाई किस किस ने बेरा है, जिसके घर में काली, उनके रोजे दिवाली। तड़कै भर भर के न्यू कहोगे, तेरी कहियो था मम्मी। ओहो, ये तो हमें बताया नहीं यार, न्यू करोगे तमे। हैं, आसान सा है। और ले भाई, मैं जिग्गू लाग रहे हैं, जिग्गू ने ओड़ै बखेर रख्या सारा सामान। और मन्ने आड़ा देखो, ये बंडल के बंडल, ये पूरा इतने बड़े बड़े थे ये दोनू, ये दोनू और जोड़ूंगी और फिर उनका लाऊंगी। ये देखो, ये लाला के बनावांगे और फिर तड़का पारांगे, 10:30 हो गए। और कै बजे लग बना देंगे जी, इब्बे तो बहुत पड़ा है। और कम से कम भी 22, 80-80 मीटर में को, 80 80, 160 है। 160 मीटर में को सिलाई लाणी है, देख लो, 160 मीटर कितना हो है। और इब्बे तो लाणे लाग रही हूँ, लाणे लाग रही हूँ, पूरी दो तीन रील लाई है। ले भाई, पूरे 12 बज गए, मेरी ड्यूटी होगी खत्म। जिग्गू ने कोई मैं करूंगी, मैंने कहूँ तू भी रहण दे, अपना सो जे, अपलोड करके ना ब्लॉग ना और सो जिए। मेरी ड्यूटी होगी खत्म, जिग्गू लागेगी तो ठीक सै थोड़ी बहुत बाहर। कर दूंगी थोड़ा बहुत तो मैं। मैं तो मना करूँ, सवेरे उठ के ना कर दूंगी मैं, 10 बजे लग दिन में तैयार कर दूंगी। और ये देखिए कितनी लैस लाई है यार, चुकंदर ला दिया, इतनी बची है बस। ये देखो इतना गिंडा ला दिए दो पूरे बड़े बड़े। ज्यादा बड़ा प्रोजेक्ट छेड़ लिया आपां ने। हाँ। एक दिन में। ज्यादा बड़ा तो कोनी था, काम हो जाए है नी, सारा काम घर का। कोई या फिर नूना नूना जाणा पड़ जाए, आणिए जाणिए खातर चाय पाणी भी बनाणी पड़े, धोरे भी बैठणा पड़े, इस करके ना भाई हो जे है टाइम। और आज का ब्लॉग में इतना ही, मिलां अगला ब्लॉग में। चैनल को लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब जरूर करें। सारा की राम राम। और जो पहली पूछी थी भाई, देखांगे किस किस ने बेरा है, कितने एक बता पावांगे। म्हारे आले दोनू मूर्खां ने कोनी बेरा। और के मूर्खे कहूंगी, जमाई सीधी सी फल है इसका तो जमाई।